भारत जो रवैयो असराइती इलाक़ाई सहकार में वॾी रुकावट आहे। सदर आसिफ ज़रदारी जी चोणाई ते गॾियल एतिराम ऐं सहकार सां ख़ितो वधीक पुरअमन ऐं ख़ुशहाल थी सघे थो। सदर आसिफ ज़रदारी जो सार्क चार्टर डे 40 सालगिरह जे मौक़े ते पैगाम जारी कयो वियो आहे। सदर आसिफ ज़रदारी तरफ़ां ॾखण एशियाई मुल्कनि जे माण्हुनि ऐं हुकूमतुनि खे मुबारकूं ॾिनियूं आहिनि। गुज़िरियल 11 वरहे खां सार्क जो अमल जमूद जो शिकार आहे। भारत जो रवैयो इलाक़ाई हिम्मत अफ़ज़ाई ऐं ताउन जी वॾी रुकावट बणियल आहे। ख़िते जी तरक़ी ऐं अमन खे बिना ज़रूरत रोकियो वियो आहे, जंहिं सबबि सार्क जे बदिरां नवनि इलाक़ाई फ्रेमवर्कनि ते ग़ौर वधी रहियो आहे। हिकु ॿीहर नाज़रीन ख़बर मां असां शेयर कंदा हलूं। भारत जो रवैयो असराइती इलाक़ाई सहकार जी वॾी रुकावट आहे। सदर आसिफ अली ज़रदारी जी चोणाई ते गॾियल एहतराम ऐं सहकार सां ख़ितो वधीक पुरअमन ऐं ख़ुशहाल थी सघे थो। सदर आसिफ ज़रदारी जो सार्क चार्टर डे 40 सालगिरह जे मौक़े ते पैगाम। सदर आसिफ ज़रदारी तरफ़ां ॾखण एशियाई मुल्कनि जे माण्हुनि ऐं हुकूमतुनि खे मुबारकूं ॾिनियूं वियूं आहिनि। गुज़िरियल 11 वरहे खां सार्क जो अमल जमूद जो शिकार आहे। सदर आसिफ ज़रदारी चोणाई त भारत जो रवैयो इलाक़ाई हिम्मत अफ़ज़ाई ऐं ताउन में वॾी रुकावट बणियल आहे। ख़िते जी तरक़ी ऐं अमन खे बिना ज़रूरत रोकियो वियो आहे, जंहिं सबबि सार्क जे बदिरां नवनि इलाक़ाई फ्रेमवर्कनि ते ग़ौर वधी रहियो आहे। भारत जो रवैयो असराइती इलाक़ाई सहकार में वॾी रुकावट आहे। गॾियल एहतराम ऐं सहकार सां ख़ितो वधीक पुरअमन ऐं ख़ुशहाल थी सघे थो। सदर आसिफ ज़रदारी जो सार्क चार्टर डे 40 सालगिरह जे मौक़े ते पैगाम जारी कयो वियो आहे। सदर आसिफ ज़रदारी तरफ़ां ॾखण एशियाई मुल्कनि जे माण्हुनि ऐं हुकूमतुनि खे मुबारकूं ॾिनियूं वियूं आहिनि। गुज़िरियल 11 वरहे खां सार्क जो अमल जमूद जो शिकार आहे। भारत जो रवैयो इलाक़ाई हिम्मत अफ़ज़ाई ऐं ताउन में वॾी रुकावट बणियल आहे।